सेवालाल भगवान की जय। बोलो रे भाई सब संतन की जय। करलो भजन सेवा भायारो राम रायारो। भवसागर तर जाय मायारो। वा वा। करलो भजन सेवा भायारो राम रायारो। भवसागर तर जाय मायारो। हे करलो भजन सेवा भायारो राम रायारो। सागर तर जाय मायारो। ओ हो हो। करलो भजन सेवा भायारो राम रायारो। वा वा। भवसागर तर जाय मायारो। काई हेवाळो छ भजन सांभळेती। कतरी आपणे देहेरो उद्धार हेवाळो छ। ई जो 3.5 हातेरो जो मंदिर छ नी, ई पवित्र हेवाळो छ बना। आवडी मोठ ताकद छ भाऊ। हा, हा। पण आपण वन सिरियसली लानी। वा। अब तम देखो नी, आयज नाती सुतीच बाई हूँ। हा। घम, घम, घम निंद आरीच वन। कुण छ न काई न कोई आडी। टांगे माईर चप्पल बी काढी कोणती। हा, याडी पोतो छ। करलो भजन सेवा भायारो राम रायारो। भवसागर तर जाय मायारो। भजन सेवा भायारो राम रायारो। भवसागर तर जाय मायारो। हे नाम लीधो तो देख राम रे राया। वा, वा। हा, प्रसन्न वेगी भाऊ आदी रे माया। नाम लीधो रे जगदंबारो राम रायारो, सागर तर जाय मायारो। हे करो भजन सेवा भायारो राम रायारो, सागर तर जाय मायारो रे। हे नाम लीधो तो देख राम रे राया। प्रसन्न वेगी वन आदी रे माया। नाम लीधो रे जगदंबारो राम रायारो, सागर तर जाय मायारो। हे भजन सेवा भायारो राम रायारो, सागर तर जाय मायारो राम। हो, हो, हो। कुण भजन कीधो राम? हा। राम। हाओ। भजन कुण कीधो रे? कुण कीधो? भजन रामराव महाराज कीधो। हा। भजन सेवा भाया कीधो। वा, वा। आपण बी कीधे छा रे। हाओ। आपण जर भजन जर भक्ती जर कीधे नी भाऊ, हा, हा। तो आपण जो 3.5 हातेरो मंदिर छ नी, वा, वा। उ पवित्र वेजा, पवित्र वेजाव। ए नाम लीधी ती उ तो मीरा रे बाई। वा, वा। ए संतेर मेळे मा फुगडी गाई। वा, वा, वा। नाम लीधी रे विठुरायारो। रायारो, सागर तर जाय मायारो। करो भजन सेवा भायारो राम रायारो, सागर तर जाय मायारो राम। ए नाम लीधी ती भाऊ मीरा रे बाई। वा, वा। हो। हे संत मेळे मा उ तो फुगडी गाई। वा, वा, वा। नाम लीधी रे विठुरायारो। सेवा भायारो, सागर तर जाय मायारो। भजन सेवा भायारो राम रायारो, सागर तर जाय मायारो राम। हो, हो, हो। नाम कुण लीधो? मीराबाई नाम लीधी। हा। संतेर मेळेम जातानी फुगडी गाई या। हा, हा। हा, भगवानेर नाम लीधी। वा, वा। आपण बी भगवानेर नाम लाचा। एक रात बेसेर छा आपण तो कमी कमी वड मेले छा काई? 7-7 दाड कोरी कोरी सप्तारच राम। हा। तो कनाई हो काय को वडे नी, हुबरनच रच, जत लगा आरती वे नी, वत लगा घर न जाय नी। हा। 75 टक्के डगर गे भाऊ। ई भजन छ आपणो। वा, वा। तरी पण भावेती सांभळो। पण उत्तमराव। हा। ओंदुर भजन कतरा वाजे लगू रोज? ओंदुर भजन 12-1 वाजे लगा आपणो। 12-1 वाजे लगा? 1 वाजे लगा रे, ये जास्ती लास्ट। अरे, 11 लगा रे, जो 9 ते 11 रे, ओंदुर कीर्तन। आपणो भजन कुकडो बांग दज ना। हा। वते लगा भजन आपणो। हवनी। करलो भजन सेवा भायारो, राम रायारो, भवसा भजन कुण लिदो? हा, हा। हा, हा। वा, वा। भजन कुण लिदो? भजन कुण किदो? वा, वा। गोरोबा कुमार। वा, वा। आवडा भक्तीम लीन हेगो भाऊ। वा, वा। आपण भक्ती। गोलम गालम। गोलम गालमच आपण भक्ती। ढिल्लम ढालम। हा, देखो नी। वा, वा। 15 रुपयार नारळ। हाव। 10 रुपयार सक्कर। हाव। 1.5 रुपयार उदबत्तीन चरी खोदना काचा न काचा सेवा भाया हाक माराचा। जय जय सेवा हरी। ब्रह्मचारी। हा। तोळाराम घोळवाळा कराचा छांडेवाळा तिथे काम फते कर, वाडी वस्ती साई कर। हा। लंगडेन टांग द। खुळेन हात द। पुरा गामेर गुत्ता। 50 रुपया बी छेनी। हा। आपण आज भक्ती किती काय येऊ? हा। हा, हा। सासू घरेर बोडी पंढरपुरेन डरगी, पंढरपुरेन। चले। आणि गोरिया कुमार स्वतःरे बाळेन विठ्ठल, विठ्ठल, विठ्ठल किदानी गारा खुंदरो, उ एकुलता एक बाळ आताणी रक्तबंबाळ मरगो, तरी ओन मालम छे, तरी ओन मालम। अशी भक्ती करी जाय, अशी भक्ती करी जाय। आपण भक्ती करानी, आपण भजन जेवानी सांभळानी, हाव। बुडापणेम। अब तम छक छक बुडापणेम, तमने भजन सांभळेर गरजच पडेनी आप। छे, छे। आता भजन मनक्या जवान, जवान छिचा पर सांभळी चाय भाऊ। हाव। 18 वर्षेर छोरा, 18 वर्षेर छोरी, 20 वर्षेर छोरा, असे जवान छिचा पर सांभळो। हाव। काहीतरी उद्धार विये। होच? ये जान केदिये नी खरं। ठीक छ, तम केदो जाताणीन, हाव। हानु बोल रे तेरा दिन केताणीन। हा। हानु को? को, को। आता जवानेर गरज छ रे। ओच पण आपण भजन जवानीम करानी। हा। भजन बुडापणेम, बुडापणेम। भजन करो भरी जवानी माओ, बुडापो कुण देखो। भजन करो भरी जवानी माओ, बुडापो कुण देखो। भजन करो भरी जवानी माओ, बुडापो कुण देखो। ए नाम लेलो भरी जवानी माओ, बुडापो कुण देखो। भजन करो भरी जवानी में। काई भाऊ? नाच लेणू। हा। जवानी में। हावनी। कुद लेणू। हा। जवानी में। हा। घर बांधणू। जवानी में। हा। पंढरपूर जाणू। जवानी में। तिरुपती जाणू। जवानी में। पण आपण बुडे हेगो तो जावाचा। हा। आणि वो जाताना खुंदा खुंदा आणि मराचा ना आपण कसं माझ्या बाबाला देवाज्ञा झाली। हा, हा। देवाज्ञा कशाची झाली? खुंदू खुंदून मेली ना रे। तुडू तुडून मेले। भजन करो भरी जवानी मा, बुडापो कुण देखो। भजन करो भरी जवानी मा, बुडापो कुण देखो। हे हात दिनो वती दान करलेच, दान करलेच। वा, वा। हे टांग दिनो वती धाम करलेच। वा, वा, वा। दान करो भरी जवानी मा, बुडापो कुण देखो रे। दान करो भरी जवानी मा, बुडापो कुण देखो। ई जो हात दिनोच नी, येती दान करी जाय। काई या? हातेती? दान करो। हा। दान कत करो? एखादी कतरी कुतरा जर आये तो? काई करा? केती मारो? हातेतीच। हा। दान कत करी जाय? कत करी जाय? दान आची जाग करो। पवित्र ठिकाणे पर दान करी जाय भाऊ। वा, वा। पण आपण पवित्र ठिकाणे पर दान कोनी कर रे? कनी कर रे? कर रे जा काई? माळेगामेन काल परम जत्राम किदे घणो दान। तम देखो नी। हा। वो तो काय को माळेगामेर माई एक पोंगा लगाड मेलो। हा। पोंगा लगाड मेलो न चारी वडी पडदा। पडदा। हा। हा। अन उ केरो 30 रुपया तिकीट लगाडो भाऊ। 30 रुपया। अन उ काई काय? प्रकार 20 येती। आपकान 30 कर मेले। हा, ज्यादा ही 10 रुपया। काई केरो, पोंगा लगाड मेलो, पोंगा मालणारो। काई केरो? गधा चारा खाएगा, गधा पानी पिएगा, गधा चारा खाएगा, गधा पानी पिएगा, गधा चारा खाएगा, गधा पानी पिएगाच कर। हानु भोंगाम केरो। हमने न वाटो 30 रुपया छ। हा। तिकीट। हावनी। 7, 8, 10 जणा गे। हा। एकडी काय को गदा बांध मेलो। हा। एकडी काय को चारो एक बकीट। अन बाजू पाणी। पाणी मेल सांडो। हा। मग क्यो काय हेगो? हा। इथे गदा चारो खारो संग गदा पाणी पिरो जंगून दखारो कोणती लागो। मग काही खोटो क्यो काय? आतरा लोक चुतिया गदडी पिसा काढले जारेच रे। गदडीम हात घालून थकले भार भाऊ। वशी जाग 30-30 काढी रे, आता मन 10 रुपया देन कोई अंग पाच कर रे जाब। हा। कारण तमार कने से संपगेच नी। हावनी। भजन करो भरी जवानी। बुढापो कुण देखो रे। ए। बुढापो। ए कान दिनो वती आचो सणलेच, आचो सांभळलेच। वा, वा, वा। मुंडो आचो बोललेसा, आचो बोललेसा। मिठो बोलो भरी जवानी। जवानी मो बुढ़ापो। ए कान दिनो वती आचो सांभळेस, आचो सांभळेस। बाबा। ए मुंडो दिनो वती मिठो बोलालेस। मिठो बोलो भरी जवानी। आचो बोलो भरी जवानी। ये जो आंकी दिनोच नी, हा, हा। ये कान जो दिनोच नी, हाव। ये ती आचो सांभळो। सांभळो। पण आचो सांभळाचा या आपण? छेनी। आपणेन बल्ला वाते भारी जल्दी आटा जाव। हाव। आची वाते आटाय नी। आय नी। असे गुरुजी। भजन फिजन आपणेन आटाय नी। हा। आटावच या? कोनी गुरुजी। हा? आटावच काई रे? छेनी। तम देखो, हाव। ई जो मुंडो दिनोच नी, हा, हा। मिठो दाग बोल लेणो। बोल लेणो। काई भिया? हा, हा। तो काई भिया के दिए। हाव नी। काई काका? हा, काई तो बेटा किए। काई बेटा के दिए, काई याडी? काई बेटा किए। काई फुफी? काई बेटा किए। काई बाई? काई भिया किए। काई भोजाई? मुचकाडे पर महाराज। लागती तो भोजाई केते जाओ। केणो पण होळीर मिनाम रे। हारेक केनी भोजाई केर दाड रेगे। कनाई न केणो। ए सारू मिठो दाग वागो, मिठो दाग। वागे। ये जीवणेरो भरोसो छेनी, जीवणेरो भरोसो। छेनी। ये सब आचे वागो। आचे रन जाय, भियाउन केन डगर गे। आगे चलत है गोली। पीछे होते आवाज। आवाज रही चाय रे। हा। ए सारू मिठो दरक वागो, मिठो दरक। वागे। आचे वागो रे तांडे पेडे मा चार दन। हीरो। मिठे वागो रे तांडे पेडे मा चार दन। आचो वागो रे तांडे पेडे मा चार दन। वागो रे तांडे पेडे मा चार दन। आचे वागो रे तांडे पेडे मा चार दन। एक। वागो रे तांडे पेडे मा चार दन। हो, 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 हो। म केरो जुचको। आचे वागो रे तांडे पेडे मा चार दन। मिठो दाग भजन छे। हा। ई बाई वटाली ये भजन। आवनी। आचे वागो रे तांडे पेडे मा चार दन। मिठे वागो रे तांडे पेडे मा चार दन। शाबास। यूट्यूब वाळो भैया मुंडे मुंडे बोल रोच। सारी दाडो काई करे तो? ये काई केरे? भला वागो रे तांडे पेडे मा चार दन कच। हाणो कोनी केरे हो? हा, हा। हा, चाल। आचे वागो रे तांडे पेडे मा चार दन। आहा। मिठे वागो रे तांडे पेडे मा चार दन। तांडे वागो रे तांडे पेडे मा चार दन। आचो वागो रे तांडे पेडे मा चार दन। सुदे वागो रे तांडे पेडे मा चार दन। वा, वा। आहा। सुदे वागो रे तांडे पेडे मा चार दन। सुदे वागो रे तांडे पेडे मा चार दन। हनु। सुदे वागो रे तांडे पेडे मा चार दन। आई जवानी चली जाय रे एक दन। आई जवानी चली जाय रे एक दन। आई जवानी चली जाय रे एक दन। हनु। आई जवानी चली जाय रे एक दन। हो, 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 हो। ई जो जवानी आवाळ छ नी, हाव नी। एक दन जावाळ छ। शाबास। ए सारू मिठो दरक वागो। हा। अबाल इजुक केरो तो। शाबास। आपणे जीवन जर काई वेगो क लागो, हा। तो कमीत कमी सर्कल रोई चाय, सरजी। हाव नी। सर्कल रोणो। हा, हा। पण आपण असो रोरच। हा, हा। ठीक मरगो केरेच। हाव नी। एर साठी मिठे वागो, मिठे। वागे। आये बुढापो वेगो रे देख भन भन। वा, वा। आये बुढापो देख भिया हेगो भन भन। आयो बुढापो देख भिया देख भन भन। अरे वा। आयो बुढापो देख भन भन। हो, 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 हो। तम देखो नी, जना बुढापणे माई आपणो गोडा दुखेन लाग जाय, हा, हा। जना गोडा दुखिये, दुखिये। हात दुखिये, हा वा। जना भजन सांभळे मळेवाळ छे या? हा, हा। मळे नी रे? मळे नी। ए सारू काई वाते साध्य करलेरी बी है। हा, हा। तो जवानीम करी चाय। शाबास। हा, हा। हाव नी। भजन कसेन छ? येरे साठीच। हाव गुरुजी। काईतरी बदल वेई चाय। हा। समाजेर माई काई तरी बदल वेई चाय। वा, वा। समाज दिशाहीन वेरोच र। वा, वा। येरे साठी भजन छ गुरुजी। हा। काई ये सारू मीठ दरक वागो, मीठ दरक। वागे। तम देखो। हा। ये जीवडारो भरोसो छेनी। छे, छे। छ काई? छ भाऊ। जनाती उच्च तो केरे। भिया रे काई भरोसो जीवडारो। हट। ए मामा रे काई भरोसो जीवडारो। भिया रे काई भरोसो जीवडारो। मामा रे काई भरोसो जीवडारो। ए भिया रे काई भरोसो जीवडारो। ए फूफा रे काई भरोसो जीवडारो। भिया रे काई भरोसो जीवडारो। ए भिया रे काई भरोसो जीवडारो। ए सासरो काई भरोसो जीवडारो। मारे तबला। ए सासरो काई भरोसो जीवडारो। सासरो काई भरोसो जीवडारो। सासरो काई भरोसो जीवडारो। ए भिया रे पिळो पान पडी झाडेरो। यो। गुप, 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 गुप। मारू काय बेटा? ए भिया रे पिळो पान पडी झाडेरो। भिया रे पिळो पान पडी झाडेरो। हानू, हानू, हानू। भिया रे पिळो पान पडी झाडेरो। हो, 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 हो। भिया रे काई भरोसो जीवडारो। वा, वा। अभी गुरुजी बोलरो छे, हा? हा। वो अटॅक बीमारी आये, हा, हा, कितो हे गो। काई भरोसो छे काई? भिया के लागो, काई भरोसो छे रे, यूट्यूब छे के लागो, बोललं। मग बोलेवाळो कोण येतो आज? देखो मास्तर। काई केता आवत मन के यार जीवनेर भरोसो या। भिया केरो मन, बेटा के लागो, एक चान्स बोललं। बोललं। अब मग शिकरो छु या। ई टोपीवाळो को हासो तो घेटेत मुंडी घालन। आजू मोकळे सर आज कच। ए भिया रे काई भरोसो जीवडारो। ए भिया रे काई भरोसो जीवडारो। भिया रे काई भरोसो जीवडारो। भिया रे काई भरोसो जीवडारो। ए भिया रे घर जाई तो भाडेरो। वा, वा। ए भिया रे घर जाई तो भाडेरो। भिया रे घर जाई भाडेरो। भिया रे घर जाई भाडेरो। हो, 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 हो। ई जो घर छ नी, हा, हा। जो 3.5 हातेरो मंदिर छ, वा, वा। ई भाडेरो छ। कोण दिवस येईल कैसा? या देहाचा नाही भरवसा। याडी चले गी रे। 3 वर्ष दाडो हेगो गुणगान वेरो छ। वा, वा। आपणो हे भरोसो छ विजू? छे, छे। छेनी रे। हा। ये सारू नामे सारू मररे छा। हा। सारी साल आता लातूरेम काम करच कच एवढी बळका तो हिंडच कचू। हम सारी दाडो ड्युटी कराचा दोई भाई। वा, वा। अन रातला एवढी। का? समाज कतरी दिशाहीन वेरो छ। कतरी आपणे देहेर शुद्धीकरण करेसाठी फररे छा या। कतराक सदरगे भिया तर। सदरो न चाही सदरो। हा। केर मारो काम छ। कतराक तो सदारो। तम अतरा 25-30 बेटे छो। एक दी मनक्याई जर सांभळी देवा ते। वा, वा। तो भलो होगो, भलो। वेगो। भलो होच कोनी? नी रे, अंकुश, भलो विये नी जीवडारो। एर सारू, ई जो घर छ नी, ई भाडेरो छ, ई पाच तत्वेरो शरीर छ, आप तेज पृथ्वी वायु आकाश। ई जेरजेन देरो, जेरजेन। देरो। एर सारू, ए जीवडारो भरोसो छेनी, जीवडारो भरोसो। ए साठी मिठो दरक वागो रे। मीठो बोलो दी धनेरो सफर छ। वा, वा। आछे वागो दी धनेरो सफर। मीठो बोलो दी धनेरो सफर। आछे वागो दी धनेरो सफर। मीठे बोलो दी धनेरो सफर छ। सफर छ। आछे वागो। प्रवास। हा। सफर म्हणजे प्रवास। प्रवास। हा, वाटचाल। आछे वाग्यो। हा, दी दनेरो सफर छे। सफर छे। मीठे बोलो। दी दनेरो सफर छे। दी दनेरो सफर। घ्यावा, प्रेम घ्यावा. प्रेम हा जगाचा विसावा. मिठो द्रक बोला रे. हाव नी. काई ले जायचं विजू, काई ले जायचे नी रे. वा, वा. एक दन मरावे परी कीर्ती रूपी परा उरावे. हानो कोनी महाराज? हा. मरावे पण किती रुपये उरावे? किती रुपये उरावे हे रोज आबो बरोबर तारो बरोबर. हा. हाव नी? काई काई जागा कतरा द्यायची कच, आपण बापेर कमा मेलेच काई. हाव नी. अरे वोर घर मनक्या मरगो तो कतरा भाडो द्यायची कन कच. दिये नी खुशी ती. मग कॅन्सल करणार का तो? घणो जोरे मोडरो तो डोकरा कुणसो तो. मीठो बोलो धीरे. ए भूको जादेन बाटी खराडू. हट. आये तरसो पाणी पराणो मीठो बोलो. सेवा गो. अब आवगे देख लाईने पर. हा. भटक जावच बेटा. भटक जा रे. थोडा नवीन नवीन सरे. मास्तर दी रे काई गोर चावले. मीठो बोलो दी दनेरो सफर छे. हा, हा. भूको छ जेन बाटी खराणो. हा, उ कोरडा लेन बेटो छु. घणो मारोज बनवती. तम देखो नी, हा, हा. जो मनक्या भूको आव जाय या. वा, वा. पण बाटी खरा दो. वा, वा. पण हानू काई कोई मागेन आवगो, हा. तो बाई मनक्या काई किये? काई किये? मी या घरातली नाही कच. आहा. मी पाहुणी हाव कच. पाहुणी आहे. सेवा भाया आऊन चुकेत रे. हा. कुणसे रुपये महिना वाळो छको? काई केतु आहे नी? मारज घरेम गोळ पडगो एक दाड. काई वेगो? केतो हिंडू छु मारज तांडरी. हा. उ काटे पिने फुगे केवाळ याचेवाळ आहे नी के? हाव नी. वर साडी फाटरी. हा. बाई क लागो साडी द केरी. हा. लागो मारकन एक बी साडी छे. म सांभळ लीदो. हा, म जगेन केतो हिंडू छु मको 100 साडी छे या 100 एकी कपाटे. मको दी द. दुसरी कतरी छे? दी द. हा. दी द के दिनो. दुचू क लागो पण तार पगार है की तो दरावण लाग. वा, वा. के दिनी? शर्यत मार नाकी. शरत मार दिनी, म दरावून मको देना गरीबडीन. वा, वा. पगार हेगी विजू, तार बाई लाई उदगिरेन. रात्रा 12 वाजता मेसेज पड मेलो. उ देख लीदी मेसेज. हा. चाल क लागो उदगीर, लाई उदगीर. हा. पहिली साडी काढी. कुणस? चिकनी चमेली. ओहो. याडी मरोय मको, ई कुणस चिकन चटणी देती लार. आहा. हा. काई केणो, अब दुसर काढी. वा, वा. वर सरक पर सरक, वर सरक पर सरक. ठीक छे, दोई पसंद आये कोनी, तीसर साडी मात्रम काढी मार मातेन झटको वाटो. हा. तीसर साडी काढी वर नामरो पार्टनर. तारो सत्यानाश हेजा मको मरे ता के बी कुणसो पार्टनर छ दिये। मीठे बोलो। देवा गो। ए भाई, भाई, दिया तो वागे लेणू। वा, वा। शेजारी, शेजारी प्रेमे दिरेणू। हानू वागो। मीठो बोलो। भजन कशेन छ रे? कशेन छ? भाई भाई आचे रेणू। येथून शिकाय सारूच। हाव नी। 10 वर्ष शिकाता है, छोड दिने, अब काई करे वाळ छ? भजन ये चारे सारूच आपला, चारे कशासाठी छ गुरुजी? हाव नी। भजन कधीतरी समाजेर माई बदल व्हायचे आहे। काई काई बदल वेगो बडा समाजेर माई। विये नी भिया। अतरा लवकर थोडी बदल वेवाळो छे। शक्य छे। आंगड्या कोई जय सेवालाल केते ते काई? हा, हे भजने की काय जय सेवालाल? हो, 5 वर्षेर काळेर माई जय सेवालाल। सेवालाल महाराज आणि सेवालाल महाराज केरे ते। हा। वो सेवालाल भगवान केरे। कतरी बदल वेरोच नी। वा, वा। वेरो कोनी? आणि विजू एक वात केरो तो। हाव। कलागो पशु पक्षीर सेवा ते कामी आवत। वा, वा। मनक्यार बी कामी आवत विजू। वा, वा। टेक्नॉलॉजी दुनिया हेगी। तू डोनेट कर। हा। तार डोळा डोनेट कर। कामी आयनी भाऊ। हात डोनेट करो, हृदय डोनेट करो, 100% मनक्यार बी कामी आवत, पण लगाईचे आहे। टेक्नॉलॉजी हेगीच आहे। वा, वा। हृदय, हृदय पुरा रे हृदय। वा। काई नी करोची आपणो। आवच आहे। वाचू लागच रे। मीठे बोलो। ए सारो, मीठे बोलीचे आहे। हा। कतानी याडी चलेगी। चलेगी। दी बेटी आवगीच। हाव, हाव। सवार जाय गुरुजी। हा, हा। सवार ई पुण्यतिथी कतानी जाय। आणि ओ दोई बेटीन, कतच बेटी दकारी कोणती, हमने कुक। अब तू काई सोगन खान आमेलीची काई पिसा देरी कोणती। पण हासू करूचू या, तमेन रीस आव जाय। तम जना माहेरेन सवार जाय, वो सासरेन जायो, जना लारे माहेरेर आठवण आय, आठवण। आय। मारी भेन सासरेन जाओ, ओरो पगला, ओरो पगला होटो खिचाओ। मारी भेन सासरेन जाए, ओरो पगला, ओरो पगला होटो खिचाओ। मारी बाई सासरेन जावे, ओरो पगला, ओरो पगला होटो खिचाओ। मारी भेन सासरेन जावे, ओरो पगला, ओरो पगला होटो खिचाओ। इजु भारी मस्त बोलो भेनेर भजन। मन भी बोलू वाटो। वा। का केरो छू? का? जना डगर जाय, हा। जना भेनेरो पगला होटो खिचावच। वा, केरी जाऊ वाटच या? हा, हा। याडी जर येती, हा, हा। तो बोललेती काई को। कटाई दोई भेने क्रोध कररी, क्रोध। करे। भेनेरी माया निरमळ। ए पाणीती पातळा हुतो, नुणीती पातळा। वा, वा। घडी घडी हार दे मळावे। ओरो पगला, ओरो पगला होटो खेचो। अरे भेन सासरेन जावे, ओरो पगला, ओरो पगला होटो खेचो। भेनेरी माया निरमळ। पाणीती पातळा हुतो, नुणीती पातळा। बोला, बोला, बोला। घडी घडी हार दे मळावे, ओरो पगला। ओरो पगला, होटो खेचो। मारी भेन सासरेन जावे, ओरो पगला। ओरो पगला, होटो खेचो। तम देखो नी, जना भेन होटो जाय रे, जना ओर पगला होटो खेचावच। कन्या सासुरासी जावे. हा, मागे परतुनी पाहे. दैसे झाले माझ्या जीवा. हा। अंगेरो। केव्हा येशील केशवा. जीवना वेगळी मासोळी. हा। तैसा तुका तळमळे. तम देखो नी, हमार काई परीक्षा लेरे छो काई? तमने आवतो तो केदो नी। केरे कोनी काई? नी जो, केदे रो, काई कियो। हा, हा। तम देखो, जो भेन, वा, वा। आतरी पातळ रच रे। हाव नी। हा, वो पाणीती पातळ माया रच। हा। नुणीती नरम। नरम माया रच रे। ए भेनेर माया छ। एर साठी याडी चलेगी। हा। जलमे जलमेरो नातो तोडगी। वा, वा, ओ। तेरे भरोसे परिवार छोडगी। वा, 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 वा। पकेरूरे नाई वडगी मारी याडी। वा, वा। छेनी मंडपेरे माईनी रे। हे जलमे जलमेरो नातो तोडगी। तेरे भरोसे परिवार छोडगी। पकेरूरे नाई वडगी मारी याडी। छेनी मंडपेरे जलमे जलमेरो नातो तोडगी। वा वा। केरे भरोसे पर परिवार छोडगी। हा। पकेरूरे नाई वडगी मारी याडी। छेनी मंडपेरे माई, छेनी मंडपेरे। जलमे जलमेरो नातो तोडगी। केरे भरोसे परिवार छोडगी। पकेरूरे नाई वडगी मारी याडी। छेनी मंडपेरे माओ। ए महाराजारी आवगी फेरी। वा भाई वा। बोल। चालो कोनी याडी लेका केरी। मंडपेन सुनो करगी मारी याडी। भरोसे पर परिवार छोडगी। पकेरूरे नाई वडगी मारी याडी। तम सांभळो, तमार कामेर सही। ए छेनी। कोनी, विजू केन डगर गो, बक्कळ चुकाऊं क्यो, पण चुको काई? तम देखो न एकांदी सावकार आव जाय। वा, वा। पाचो कोनती केन आंगेर साल फेर दिया। होटो डगर। पण जना यम राजार फेरी आवगी रे। वा, वा। केनी चुकेनी, कोनी? चुकेनी। ए छोटा बेटा रो तारो परिवार, तारो ए परिवार। ए सुंदर हे ते मारे याडी रा विचार, याडी रा विचार। बोल, बोला। अरे रे रे माई छोडगी मारी याडी। जलमे जलमे रो केरे भरोसे पर परिवार छोडे गया। आप केरू रे नाई वडगी मारी याडी। जेनी मांडा पेरे माओ रे। छो बेटा, हा। दी बेटी, आवडा सुंदर परिवार। शाबास। याडीन जावई केन वाटो तो। हा। ठीक छ, आपणेन जावई केन वाटोच काई या? वाटेनी। वाटेनी रे। एर सारू मिठो दरक वागो, आचे बोलो, आचे रो, आचे रे रो। सेवालाल बापू राव एकेवाळा। एकेवाळा। सेवालाल बापू राव एकेवाळा। रामराव बापू राव एकेवाळा। एकेवाळा। जगदंबा याडी आए पुढे लारा रे। पुढे लारा रे। ए सेवा भाया, हमारी याडी रो तार कन एक जीवात्मा आयोच। ओन आच पदेर जागा द। हा वा। अतरा बोलतो हो, बोलेर वगैरे माई एखादी शब्द रे, अपशब्द होयो। तमारो बेटा केतानी माफी मांगू छु, आणि जर मार चुकोई जर विये, तो मारो बुद्धिरो दोष छ। जय सेवालाल, जय नाईक साहेब।